एकर मन से बातचीत कर लेथन। कैसे यहाँ काम करत हो गा तुमन? कैसे यहाँ काम करत हो गा? ओ भैया, तहूँ मन ला बंधक बना के नहीं रखे जी। शासन प्रशासन होश में आओ। 50 से 60 मजदूर ला इहाँ बंधक बना के रखे रहिस हे। ओमे छोटे-छोटे लइका रहिस हे, अउ महिला रहिस, पुरुष रहिस, सब झन ला बंधक बना के रखे रहिस। बाहरी व्यक्ति ला ला के काम में रखा जाथे, नाबालिग मन करा काम करवाए जाथे। अब जब छत्तीसगढ़िया मन काम मांगे बर आथे, तो इहाँ काम नहीं कथे, छत्तीसगढ़िया मन ला भगाए जाथे। युवती हे, ओमन ला लेके बाहर में जाके दलाली करे बर बेचे काम करत हे भाई, वो भी धंधा यहाँ चलत हे भाई। क्षेत्र के जे माननीय विधायक हे अनुज शर्मा जी, विधानसभा में सवाल खड़े करे रहिस हे, मोजो मशरूम कंपनी के दुर्गंध आथे, बदबू आथे। भाई, कंपनी खोले हे त अपन जगह में रहना चाहिए ना पानी ला। पूरा गंदगी ला हमन सूंघत हन, अउ पैसा ही मन कमावत हे। यहाँ पे कुछ दिन पहले एक आध, मतलब, 6 महीना हो गए, 4-5 महीना हो गए, मेरे कंकाल निकले रहिस हे भाई। जो मोसो मशरूम के जोन पैरा हे, ओला जा जाके शासकीय जगह हे ये गांव में, वहाँ फेंके जाथे, गौठान मन में फेंके जाथे। तो जीना हराम हो चुका है, जीना हराम हो चुका है। हर चीज में बैन लग चुका है हमारे स्कूल में, काम कमाई में, खेती किसानी में, एनी टाइम यहाँ प्रदूषण जा रहा है। मैं मोजो मशरूम में खड़े हूँ, ये मोजो मशरूम फैक्ट्री है। यहाँ पे का लिखा है, ला पहली मैं सुना देता हूँ। हमारा बैंक, कैनरा बैंक, एमे नाम लिखा है उमाश्री राइस मिल्स प्राथमिक लिमिटेड, पिकरीडीह, खरोरा रोड, रायपुर, छत्तीसगढ़। यहाँ काबर आए हूँ, इला पहली बता देता हूँ। यहाँ से कल एक मामला सामने आइस, मामला ये कि 50 से 60 मजदूर ला इहाँ बंधक बना के रखे रहिस हे। ओमे छोटे-छोटे लइका रहिस हे, अउ महिला रहिस, पुरुष रहिस, सब झन ला बंधक बना के रखे रहिस। बताया जात 6 महीना तक ओमन ला बंधक बना के ओमन ला एक टाइम खाना दे अउ 24 घंटा काम बूता करवात रहिस हे। यूपी, बिहार, मध्य प्रदेश के रहने वाला रहिस हे, अधिकांश जौनपुर के रहने वाला रहिस हे। यही कंपनी है, यही कंपनी के बाहर में खड़े हूँ, अंदर में भी हे लोगन मन, ओकर मन से बातचीत करे के प्रयास करबो। भैया, कोन हे गा एतियन का? कहाँ से हो आप लोग? हाँ, इधर दिखाओ, इधर। हाँ, कोई नहीं है क्या अभी? कहाँ है कंपनी वाले? देखो, यहाँ पे कोई भी नहीं है और ये लोग गेट खोल भी नहीं रहा। भैया, यहाँ के क्रांति सेना भी यहाँ पहुँचे। ये बताओ, ये जानत हस का होइस यहाँ भैया? यहाँ ऐसे हे, बाहर से बिहार, यूपी, एमपी से लान के यहाँ मजदूर मन ला रखे रहिस हे और नाबालिग भी रहिस हे। हाँ, हाँ। जेन हा खुलासा होइस, आप पेपर में भी पढ़े हा। लगातार यहाँ बाहरी व्यक्ति ला ला के काम में रखा जाथे, नाबालिग मन करा काम करवाए जाथे। अब जब छत्तीसगढ़िया मन काम मांगे बर आथे, तो यहाँ काम नहीं कथे, छत्तीसगढ़िया मन ला भगाए जाथे। कंपनी के शुरू से अत्याचार होवत हे और लगातार छत्तीसगढ़िया क्रांति सेना एकर आवाज उठाते आत हे, जगह जगह शिकायत करे हे। और बताना चाहत हूँ, ये क्षेत्र के जे माननीय विधायक हे अनुज शर्मा जी, विधानसभा में सवाल खड़े करे रहिस हे, मोजो मशरूम कंपनी के दुर्गंध आथे, बदबू आथे, केवल सवाल खड़ा करे हे, लेकिन समस्या के समाधान नहीं होए। तो समस्या के समाधान जे नहीं होए, तुहू म सवाल खड़ा होथे, काबर नहीं होवत हे? छत्तीसगढ़िया मन ला काम नहीं दे जाथे और बाहरी मन ला यहाँ काम दे जाथे। और बताना चाहत हूँ, ये जेन कंपनी आप देखत हो, टोटल अपन जोन वेस्ट मटेरियल हे, जो मोसो मशरूम के जोन पैरा हे, ओला जा जाके शासकीय जगह हे ये गांव में, वहाँ फेंके जाथे, गौठान मन में फेंके जाथे, वहाँ गड्ढा मन में पाटे जाथे वेस्टेज जगह ला। अउ गांव के दू चार आदमी मन मिली भगत करके ओला ट्रैक्टर में लेके ईटा भट्ठा वाला ल बेचत हे, कोनो लोहा कंपनी वाला ल बेचत हे। अउ बड़े खुलासा आप वीडियो में देखाहा अभी, ये जो मशरूम निकलथे एक नंबर के, जब दो नंबर के जो मशरूम गांव में फेंके जाथे, तो गांव के लोगन मन ह यहाँ दलाल पैदा करे हे, वो मशरूम ला लेग लेग के मार्केट में बेचत हे, जेन ह जनता के शरीर के साथ भी खिलवाड़ करत हे। ऐसे ये बताओ, यहाँ कब से ऐसे चलत हे? तुमन ला कब से खबर रहिस कि यहाँ मजदूर मन ला, बाहर के मजदूर मन ला बंधक बना के रखथे कि का? ये ह 2-3 साल पहली का मामला है, बार बार मुद्दा उठे हे, चाहे शोषण के बात हो, कोई लड़की मन के साथ शोषण के भी मामला उठे रहिस हे, लेकिन मामला दब गे हे। और दूसरा चीज, मजदूर मन के साथ भी लगातार शोषण होथे, काकरो साथ मारपीट करे जाथे। और एकर बर हमन एक दो बार आंदोलन भी करे रहेन, लेकिन पुलिस प्रशासन ह कोनो प्रकार से एक्शन नहीं ले हे। और आज फिर आए हन और खुद सरकार ह सख्ते में हे, 97 झन बिहार के यहाँ पहुँचे हुए हे, लेकिन सवाल खड़ा होथे, यहाँ बाहरी व्यक्ति ल काम नहीं दे जाए, 70 से 80% छत्तीसगढ़िया काम करत हे, कहाथे 97 झन आइस कहाँ ले? अउ आइस हे, पकड़े गिस हे, तो अभी तक एफआईआर होए कि नहीं होए? हमन जब चेक करत रहेन ऑनलाइन, तो कोनो प्रकार से एफआईआर अभी दर्ज नहीं होए। तो काबर नहीं होए? कोन ह बचावत हे? सत्ता सरकार में बैठे तेमन बचावत हे, चाहे पुलिस प्रशासन बचावत हे, अगर बचावत होही तो ओकर खिलाफ भी हमन आंदोलन करबो। ऐसे कब पता चलिस हे कि यहाँ लोगन मन ला बंधक बना के रखे कि अजय भैया तोला? मोला न्यूज़ के माध्यम से पता चलिस हे भाई, अउ पत्रकारिता के से पता चलिस मोला कि यहाँ पे 97 झन, जेमे 12 दिन के एक झन लइका भी हे, ऐसे मतलब बंधक बना के रखे। मैं सबसे बड़े बात ये समझ में नहीं आइस मोला कि जो 97 में से एक परिवार में के एक झन आदमी भाग के एकर रिपोर्ट करे बर गिस हे पुलिस करा, एसपी करा, तब ओहा अपन 97 झन परिवार के सदस्य ल बचा पाइस। मतलब सोच लो आप मन, छत्तीसगढ़ में का चलत हे भाई। ये मन सुशासन के त्योहार मनाए हे, ओकर जस्ट बाद अभी ये मन ला देखबे त ये मन बंधक हे भाई, लइका मन ला छोड़वाना हे भाई। अउ ऐसे से 12 दिन के लइका हे, तो ओला देख के मोला लगिस कि छत्तीसगढ़ में अतना बेरहमी कोन कर सकथे? छत्तीसगढ़िया मन ये काम ला नहीं कर सके, पक्का ये बाहर के मन आए हे। अच्छा भाई, रुक जाबे ना, ये मन अउ हे, एकर मन से बातचीत कर लेथन। कैसे यहाँ काम करत हो का तुमन? कैसे यहाँ काम करत हो का? ओ भैया, तहूँ मन ला बंधक बना के नहीं रखे जी? ये मन बोलत नहीं है, हो सकत है ये मन यहाँ काम करे ला, ये मन सब बाहर से काम करे ला आथे का यहाँ? मन ह, बहुत झन मन ह बाहर से काम करे बर भी आए हे। और मैं एक चीज़ बोलना चाहता हूँ आपके चैनल के माध्यम से कि मोर तीन चार ठन पॉइंट रहिसे, जेला मैं हमेशा ये कंपनी में के बारे में मैं शासन प्रशासन के सामने रखना चाहता हूँ। पहला तो ये कि ये मन ह बहुत ज़्यादा प्रदूषण फैलाथे। एमे ले जब भी गुजरथे, एमे नेता मन भी गुजरथे, विधायक मन भी गुजरथे, मुख्यमंत्री भी गुजरे होही कभी, एमे ले इतना बदबू आथे कि आदमी उल्टी कर डरही। पहला मोर शिकायत ये है। दूसरा ये है कि पूरा ग्रामीण की तरफ से कि ये मन ह आसपास के जितना खदान है, ओमे अपन वेस्टेज ला फेंकथे, एकर से जल प्रदूषित होथे, लाल लाल पानी पिए बर मिलत हे। तीसरा मोर शिकायत ये है कि बाहर से जितना भी आथे आदमी मन ह, आसपास के गांव के भाई बहनी मन, जो बहन युवती है, ओमन ला लेके बाहर में जाके दलाली करे बर बेचे काम करत हे भाई, वो भी धंधा यहाँ चलत हे भाई। चौथा मोर शिकायत ये है भाई कि यहाँ पे कुछ दिन पहले एक आध, मतलब 6 महीना हो गए, 4-5 महीना हो गए, मेर कंकाल निकले रहिस हे भाई। जब ये मेर मुरुम मुरुम पाटिस त कंकाल निकलिस, त कंकाल के का होइस हे भाई? कहाँ है वो चीज़ है कि कौन मरिस, कहाँ मरिस, कैसे मरिस? तो इतना सारा शिकायत होए के बावजूद ये मोजो मशरूम आज ये मेर चलत हे भाई। तो शासन प्रशासन ला ध्यान देना चाहिए। मैं जो चार पांच ठो बात रखे हूँ, ओकर बारे में जरूर सोचे। और अगर सरकार अगर पूरा भारत के बारे में अगर सोचत हे भाई, तो बाहर के हम नहीं चाहन, हमर छत्तीसगढ़िया के साथ शोषण मत होए। हम ये भी नहीं चाहन कि बाहर के मजदूर ला के छत्तीसगढ़ में शोषित किया जाए। हमर मन के ये भी चाहत नहीं एकर मालिक कोन है, पता चलिस तुमन ला अभी तक? कोन है मालिक एकर? जहाँ तक हमन ला लगथे, एकर मालिक के बारे में नहीं बोल सकूँ, लेकिन विधायक जी ये बात ला रखे रहिस हे भाई, तो विधायक जी के बात भी नहीं सुनत हे, तो एकर लगथे एकर मालिक मुख्यमंत्री होही। ऐसे? हाँ। विधायक हा पिछले विधानसभा में सवाल भी उठाए रहिस हे कि यहाँ पे सबसे ज़्यादा गंदगी है, गंद बहुत ज़्यादा आथे, बहुत ज़्यादा। लेकिन ओकर बाद जो है कुछ कार्रवाई नहीं होइस हे, लोगन मन के कहना है। और सबसे बड़े चीज़ यहाँ दिखा दूँ मैं आप मन ला, जब मजदूर मन ला बंधक बना के रखे रहिस कहाथे, त दीवार ला देखो, ये कंपनी के दीवार है, ये मेन गेट है, छोटे से गेट ओती दिखही, ये मेन गेट। एकर बाद कंपनी के बाजू में दीवार ला देखो, और ये दीवार कत्ता बड़े, जेल के जैसे दीवार होथे ना, वैसी ये दीवार है। और ना तो तें कंपनी के ओ पार देख सकत हस दीवार के माध्यम से, ओ पार का होवत हे, ना तो ओ पार के आदमी हा ए पार देख सकत हे। यही कारण होइस हे कि 6 महीना तक ले मजदूर मन ला जो है बंधक बना के रखे गे रहिस। कहाँ पे रखे रहिस हे? आगे बिल्डिंग है, वो बिल्डिंग में मजदूर मन ला बंधक बना के रखे रहिस। यूपी, बिहार और मध्य प्रदेश के मजदूर रहिस हे, बताए जाथे। सब ला पिछले 6 महीना तक लगातार बंधक बना के रखे रहिस हे। ओमन ला एक टाइम खाना दे और एक टाइम खाना दे के बाद में ओमन ला पूरा 24 घंटा तक काम बुता करा। और भी लोगन मन हे, एकर मन से ही बातचीत करबो ना मन हा। हाँ भाई, बताओ। सबसे पहली मैं हा आप मन ला धन्यवाद देवत हूँ कि आप मन यहाँ आए हो और कम से कम सच्चाई ले देखा के देखावत हो। जतका मीडिया वाला भाई मन आवत हे, ओमन ला मैं धन्यवाद देवत हूँ कि सच्चाई ले देखावत हो। और यहाँ अभी हमन अतका झन खड़े ना भैया, आप मन हा हफ्ता दिन पहले आते हो, ये मेर 10 मिनट खड़ा नहीं सकते हो, सांस नहीं ले सकते हो, अतना दुर्गंध बदबू आथे। और ये बदबू ला आसपास 10 किलोमीटर में पूरे मन फैला के रखे है, ट्रैक्टर में भर भर के ये मन भेजते। तो तुमन विरोध नहीं करो ये बात कि इतना गंदगी है, इतना गंद होता है, तुमन विरोध नहीं करे हो कभू ये बात के? छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ पार्टी हमेशा एकर विरोध हे भाई, हमेशा एकर आवाज उठावत हन, लेकिन शासन प्रशासन एमा मौन बैठे हे। और इतना गंदगी जेन आप मन देखो पानी ला, भाई कंपनी खोले हे तो अपन जगह में रहना चाहिए ना पानी ला। पूरा गंदगी ला हमन सूंघत हन और पैसा ही मन कमावत हे। हैं? अतका बड़े हे करके पैसा ही मन कमावत हे और पूरा बाहरी मन ला काम में देवत हे, हमर लोकल एक झन छत्तीसगढ़िया मन ला काम में नहीं रखत हे मन। और हमर महतारी बहनी मन अनाचार होत हे यहाँ। पंच रहे हैं हम, और जो यहाँ के मशरूम जो खाद के जो कचरा माल रहिस हे, वो पिकरीडीह में जो भाठा है, वो गांव के है, डंपिंग करत रहिस ओला, तेकर लिए मैं विरोध करे हैं और ग्राम पंचायत से प्रस्ताव पारित करे रहेंव। प्रस्ताव पारित करके मैं विमल सेठ की आज जगह यहाँ पहुँचाए हैं। कुछ 3 महीना के लिए बंद करे रहिसे। ओकर बाद एकर जो आतंक देखते हुए का सोचिस ना का, गांव वाला व्यक्ति मन ला काम बंद करा दिस, तुंहर गांव माल फेंकन नहीं देवत हंव कहिके, त जबरदस्ती ओला फेर चालू करिसे। ओकर मुद्दा उठाए हंव, त मोर ऊपर मारपीट के, मारे पीटे हे ओमन ह, लेकिन मैं थाना में जाके कंप्लेन नहीं करे रहेंव। काबर भैया, मोर पीछे बोलने वाला कोई नहीं रहिस, काबर सब व्यक्ति कंपनी मतलब कंपनी वाला मन तोर साथ मारपीट करिस हे? कंपनी के जो मारपीट करने वाला नाम बता। मारपीट जो करे हे कंपनी के व्यक्ति नहीं करे, लेकिन कंपनी के जो वेस्ट माल ला बेचथे, वो, हाँ, ते मन करे रहिसे। मतलब वो ठेकेदार हे, मान के चलो। ते बता, ते सरपंच रहे, तोरे कार्यकाल में देवाय का? एनओसी हमर समय में मोर पिताजी ह रहिस हे सरपंच, अउ मैं ओकर लड़का हूँ, मतलब एला जब एनओसी मिलिस ना मोजो मशरूम के, तो ओ समय एक रूम के एनओसी हमन दे रहेन। त एक रूम में यह लिख के हमन ला दे रहिस हे कि 100 से 150 लेबर के ही मतलब वहाँ रोजगार हवय। ऐसे यह हमला बोलिस हे, अउ यह एग्रीकल्चर में आथे, तेह दस्तखत नहीं करबे त तोला हम ह उठा के लेके जाबो अउ जनपद में अउ जिला में तेह जाके दस्तखत करबे। ऐसे हमला धमकी चमकी दे के ना, ये ह वो समय लिस। अउ वो समय एग्रीकल्चर में अभी भी आथे, महूँ मानत हंव बात ला। अभी ये बता गा, कतना प्रदूषण होवत हे तुंहर गांव में, कतना तकलीफ होवत हे? जीना हराम हो चुका है, जीना हराम हो चुका है। हर चीज में बैन लग चुका है, हमारे स्कूल में, काम कमाई में, खेती किसानी में, एनी टाइम यहाँ प्रदूषण जा रहा है। हर समय में पूरा मतलब आदमी जीविका के लिए तरस रहे हैं कि हमको मतलब ऑक्सीजन कहाँ से चाहिए। एक समय ऐसा था तो इस टाइप का प्रश्न नहीं किया था। अब ऐसा हो कि इतना मतलब कार्बन डाइऑक्साइड झेल रहे हैं गांव के लोग, तो उन्नीस ऐसा दिया था कि हम इस प्रकार का काम नहीं करेंगे। और एक ऐसा कि हमारा जीना हराम कर दिया। कार्बन डाइऑक्साइड इतना झेल रहा है कि सीमा से अधिक। जो काम मुरा में हुआ था, खदान पाटने का काम, जो वेस्ट है उसका, मशरूम का, उसको पाटते थे और वहाँ का पानी दूषित हो गया, वही काम पिकरीडीह में हो गया है। अभी जो मुरुम बेचे हैं वो बहुत सारा गड्ढा हो चुका है वहाँ पे। यहाँ के जो वेस्ट है वो वहाँ हाँ, वही अभी वही गड्ढा में पाटत हे।